चलिए संजिया खेतवा में कमवा को लिहल जाई। ठीक बा बाबूजी, चलो समवा कमवा हो जाई, फिर से सुबह कहीं जाए को हमरा के। रउआ एगो बात बताई, अपने माई बाप में हमरा में चुने के रहते केकरा के चुनाव? केकरा के चुनब, केकरा के तहरा के चुनब। सही में रउआ बहुत अच्छा बानी। अच्छा तो हम बटले ही बानी, तनी वो काम कर इहे बतिया अपन लइकवा से तनी पूछबू। बाबू तो एगो बात बताओ, मेहरारू में और माई बाप में चुने के रहते के चुनबे? पापा तो कैसे चुनना है वैसे हम अपन मेहरारू चुनो। देख लू, अगर हम कहते कि हम अपन माई के चुनब तो तार मुंह फूल जाइत, लेकिन हम बहुत अच्छा कही नेता के चुन के सच्चाई सामने आ गए। तो जैसे हमने काज कर अपने माई बाप के साथ ना, वैसे हमने के लेके कल हमने के साथ करिया सुन। मम्मी पापा हमको माफ कर देने से बहुत बड़ा गलती हो गई। जैसी करनी वैसी भरनी।